सांगड़ से खबर शामिल करते हैं। डिस्ट्रिक्ट रिपोर्टर महमूद कायम खानी की रिपोर्ट के मुताबिक खिपरो में मुस्माद ज़ेबू बोजदार की अपनी बेटी के अगवा के खिलाफ एहतजाज प्रेस कॉन्फ्रेंस। उनका कहना था कि मुहर्रमुल हराम की 7 तारीख को रात के वक्त 4 लोग, जिनमें नदीम, मोटू और गुलशाद शामिल थे, ये सब मेरे घर में दाखिल हुए और मेरी बेटी को मेरे 2 नवासियों समेत अगवा करके ले गए। उन्होंने बताया कि हमने थाने पर उसी वक्त शिकायत दर्ज करवाई थी, लेकिन पुलिस ने मुहर्रमुल हराम की ड्यूटी का बताकर अब तक कोई कार्रवाई नहीं की। उन्होंने MNA Shazia Marri, ज़िलाई chairman Ali Hasan Hingorjo, city chairman Haji Imtiaz Dars से इंसाफ दिलवाने और अपनी बेटी को बाज़याब करवा के देने की अपील की है। हाँ, छा मसइलो आहे? अबा मुंहिंजी छोकिरी अगवा थी आहे। अगवा थी वई आहे? अगवा थी वई आहे मुहर्रम जी 17 तारीख़ राति जो 11 जे टाइम। नदीम केरु आहे? नदीम? नदीम रिंदा। उहो हा रिंदा, उहो मुंहिंजो नियाणो आहे। अच्छा। उहो हो, उन सां 4 ॿिया, हिकिड़ो गुलशाद वज़ीर जो छोकिरो उहो सुञातो, ॿियो मोटू अबदा जो पुटु, अबदा बि शामिल आहे भाउ सां। अबदा केरु आहे? अबदा भेण आहे नदीम जी। अच्छा। हा, माना इहे ज़बरदस्ती गिड़िया असांखे कुट मार करे। मुंहिंजो छोकिरो हो कोन, मुहर्रम में वियल हो जुलूस सां गॾु। हीअ आया, माना ज़ोर ज़ाब्ती करे असांखे देमा धाका ॾेई केराए करे धक हणी हीअ खणी विया हलिया। असां पोयां वियासीं क़ब्रिस्तान तक। न नदीम छो खणी वियो? उहो ख़बर कोन्हे छो खणी वियो, कहिड़े हुनखे। छा हुननि जो नदीम जो अव्हांजी छोकिरी जो छा रिश्तो? को रिश्तो? रिश्तो कुझु बि कोन हो, साली हुई हुनजी। हुनजी साली हुई? साली हुई, ॿई छोकिरियूं मुंहिंजूं आहिनि। अच्छा। हा, उहा माना चांईअ जी घरवारी हुई। अच्छा। ही हुई हिनजी। चांईअ जे छा नालो हुनजो? सुखियो। सुखियो। सुखियो चानियो। सुखियो चानियो। हुनजी घरवारी हुई? हा, घरवारी, पिस्तौल हुननि खे हथनि में। अव्हांजी छोकिरी हुई? हा, मुंहिंजी छोकिरी नंढी नंढी। नदीम रिंद खणी वियो? रिंद खणी वियो नदीम। घर में घिड़ी खणी वियो? घर में घिड़ी ज़ोर ज़ाब्ती करे। केतिरा ॼणा हुआ? 5 ॼणा हुआ। 5 ॼणा? 5 ॼणा। अच्छा। हा, गुलशाद हो, ॿियो मोटू मोटू कंदा अबदा जो पुटु आहे, माना।